एक बात बताऊं आप तै? आज मैं बहुत ज्यादा खुश हूँ, बहुत घणा ज्यादा खुश हूँ। अर उस खुशी का कारण थम हो। जिस दिन तै थारी फोटो देखी ना, उस दिन तै बस मैं न्यू ही सोचण लाग रहा हूँ, किस दिन अपणा ब्याह हो अर किस दिन यो दिन आवै। आप तै मुलाकात हो, आप तै बात हो। मन्नै तो फोन पे भी बात कोनी करी, फोन पे तो दूर, अपणा ब्याह होया, फेरे होए, जिब भी मन्नै आप कानी कोनी देख्या, क्योंकि मैं इस पल का इंतजार करूँ था। अर आपकी खातर गिफ्ट भी लेके आया हूँ। वो न्यू कहा करें, मुंह दिखाई की रस्म में ना कि गिफ्ट दिया करें, तो मन्नै आप खातर ये गोल्ड के बनवाए थे। सही लगा आपनै? ये तो बहुत सुथरे हैं। हाँ, तो वो मैं मुंह देख सकूँ हूँ? हाँ। कौन है तू? मैं किते सपना तो नहीं देखण लाग रहा हूँ? अर जिसकी फोटो देखी थी, वा तो सै कोनी तू? सै कौन? हाँ? मेरी तो फोटो देखी थी। तेरी फोटो देखी थी, मेरे चश्मे कोनी चढ़ रहे जो मैं उतार के धरया। सै कौन तू? अर के नाम है तेरा? हैं? काजल नाम है मेरा। काजल? हाँ। सालू, मेरा ब्याह तो सालू गेली होणा था, काजल गेली थोड़ी ना होणा था। मतलब, अर मेरे गेली इतना बड़ा धोखा, फोटो उसकी दिखाई अर आई तू है। अरे, मन्नै कदे सपने में भी कोनी सोची थी कि तेरे गेली ब्याह होगा, तेरे जिसी गेली ब्याह होगा। अरे, तेरे तै बढ़िया तो मैं भैंस लियांदा, भैंस बांध ल्यूं अर ना तो पड़ोसी लासी पी ले अर हम दूध। नू क्यों बोलण लाग रहे हो श्याणा? मेरी ए फोटो दिखाई थी, मेरे धोरे शालू खड़ी थी अर मेरे बाप ने तो बताई भी थी बाबू तई कि काजल का रिश्ता करा हाँ अर इसका ब्याह करेंगे। बाबू ने हाँ भर दी थी, जबे तो मैं फेरा पे बैठी। ना मेरे घर आले क्यों घालते मन्नै? अरे मन्नै मतलब कोनी, मेरे बाप तै बताई थी, तेरे बाप ने नहीं। अरे थारा दोनों बाणा फोटो आया था, मन्नै तो सालू पसंद करी थी। अरे मैं तन्नै क्यों पसंद करता? मेरा सालू पसंद थी, वा ए आणी थी, तू करता आगी? थारा कहण का मतलब के है? मेरा कहण का मतलब या है, मेरे तै स्याणा सूणा तो कहवाए मत। मेरा छो तो इतना उठ रहा, तन्नै जी तै मार दूं। तू बेड पे तू तो बैठी रह, पर मैं बैठा हूं ना, जी मेरे छो खुद के ऊपर उठ रहा है। अरे तेरे गेली ब्याह होग्या के? जिब्बे कहूं, स्टेज प्रोग्राम क्यों कोनी करवाया? कदे मुंह दिख जा तेरा उड़ै, तेरी उड़ै तेरे बाप की जात तारूं अर फिर मैं। अरे अड़ंगा, मेरे घर में आना था कितना। कुंडल दे, ये कुंडल तेरी खातर कोनी, ये सालू खातर लाया था, जिसका मुंह बढ़िया, फेस बढ़िया, कलर बढ़िया। अरे तन्नै देख के तो मेरा जी लिकड़न हो रहा, छोड़ दे नी, कुंडल तेरे हाथ पे। ले तै पहरेगी सोने के कुंडल। ऐसा सलूक तो ना करो मेरी गेला। अगर मेरा रंग काला है, इसमें मेरी के गलती है? ऊपर आले ने मैं इसी ए बनाई हूँ। अर मन्नै तो लाग्या थमने मैं अपना ली, थमने मैं पसंद आई, जब ए मेरी गेल ब्याह करया है। मन्नै ना बेरा था अक थमने मैं नी, मेरी बाण पसंद थी। तन्नै अपनाऊंगा मैं, हैं? अरे तेरे घरक्यां ने दिमाग लगाया, जिब्बे तो थारी दोनों की फोटो भेजी। अर मैं क्यों पसंद करूंगा तन्नै? तन्नै सोच बहुत ली कि मैं अर तन्नै पसंद करूंगा। अरे मेरा बस आते बाते बात कोनी रे, आज इन घरक्यां नै देखूंगा, के अड़ंगा ब्याह के ल्या दिया मेरे। जे ये चमोले सुणवाण खातर भेजी थी, तो क्यों जिंदा राखी मैं? मरे जाण देते इससे बढ़िया तो, अपनी जिंदगी ए खत्म कर लेती। जित जाऊं हूँ, उड़ै ए मन्नै ये चीज सुणन नै मिलै है, या तो काली है, या तो बदसूरत है। यो चीज कर लो, इसका रंग गोरा हो जाएगा, या चीज खवा दो। अरे मैंने सब कुछ करके देख लिया, कोनी होता, कोनी होता। मेरी जिंदगी नरक तै भी बदतर हो रही है। इससे अच्छा तो मैं मर जाऊं, अपनी जिंदगी खत्म कर लूं, कम से कम इन इंसानां नै बेरा तो लागे। इंसान रंग का नहीं, दिल का अच्छा होना चाहिए। यो ब्याह निमट गया इब बढ़िया तरियां। ये मुँह छोरी छारी भी तो निमटाणी जरूरी सै, ये भी तो सासरे के जाएंगे अपने। हाँ तो ठीक सै, जो लेणा देणा है तू ले दे लिए, तन्नै बेरा है के करया करै के ना। बेरा तो सही, इब एक एक तो ये ले ही रही थी पैंट बुशर्ट इसकी, अर ले सूट दो दो तीन तीन करके नै, अर 500 500 की मान कर दूंगी। हाँ, सही बात सै। हाँ, सही सै, के काढ के दे। ले ना फिर, मैं कौन सा नाटूं सूं? ले। माँ नै तो थमने मेरी करवा दी, के डंगा पिवा दिया यो मेरे? अरे, हैं? के बात होगी? बात क्या होगी? है? क्या कर? बाबू, सारी तेरी या त्योरी है। फोटो किसे की दिखाई अर पिवा कोई सी दी मेरे? के मतलब सै बाबू, तन्ने किसकी हाँ भरया था तू? भाई, तेरी खातर जिसने मैं पसंद करके आया था, फोटो में वाए थी, अर उसे का फोटो तेरे ती दिखाया था, अर वाए तेरे आई है। फालतू बकवास करने की जरूरत नहीं सै। बाबू, मन्ने फोटो में दो दो छोरी दिखे थी अर उनमें के जो सुथरी थी ना, वा मन्ने पसंद थी अर उस खातर मन्ने हाँ भरी थी। इस कलूटी खातर मैं हाँ भरूंगा के? इस तै ब्याह करूंगा मैं? गलती किसकी है? गलती तेरी है। गलती बाबू तेरी है। तन्ने बूझ लेनी चाहिए थी। बता दी है इसने, समझा दी है, फालतू नहीं बोलेगा। समझाणा लाग रहा मैं, एक तलाक तै इसने राखूं कोनी। बेटा, इब तेरे बाबू ने जो फैसला लिया के मैं सोच समझ के तो लिया होगा। माँ, मेरी जिंदगी सारी उम्र इसका के लिए काटूंगा के मैं? बेटा, इब या घर में ब्याही आगी, इसने कड़े टोर द्यां, या तो राखणी पड़ेगी आड़े। अरे बेटा, भलाई इसे में है, इसे गेल अपनी जिंदगी काट ले। माँ, लुगाई गेली जिंदगी बिताई जा करे, ना कि काटी जा करे। अर मैं इसके गेली मेरी जिंदगी काटूं कोनी। हाँ भाई, तू उसने कहण लाग रहा, काटी कोन्या जा, काटी कोन्या जा। शीशा देख अर अपने थोबड़े ने देख कर जब बताइए मन्ने के बात सै। तू कौन सा घणे भूरे में का घणा छैल मान रहा अपने आप ने? मैं अपना आप ने छैल मान रहा हूँ। बात बूझ, सीधी बात या है, बढ़िया नौकरी लाग रहा हूँ, कोई भूखा मरता कोनी हांडता, अरे कोई इस ताले रखूंगा। नौकरी लाग रहा है जब तो तेरा रिश्ता होगा, ना तेरे थोबड़े ने देख के कौन देता अपनी छोरी तन्ने? मैं क्या तेरे, मैं तो नाट गया। मंदा बोल ले, अरे मंदा बोल ले, क्यों रोला करे है? कर बोलूं, मेरी जिंदगी खराब होगी, मंदा मैं न्यू कहूं, रोले तै बात क्यों बढ़ाण लाग रहे हो? रोले ना सुलझाया करे, तुम तो बात ना बढ़ाण लाग रहे हो, बड़की। सुलझा भाई, इस रोले ने तू सुलझा के दिखा दे। भेज इसने घर ने, जिब सुलझेगा रोला। पागल है के तू? अरे इब तो कितने गाम गुआंढ में रुक्का पाट लिया, तेरा ब्याह हो लिया है, इब ना इसके घरां भेज दूं। अरे क्यों बेइज्जती करावण लाग रहा तू? इबे तो रुक्का पाट्या ना सै, पाटेगा। इन्हें एक दिन होया है, इन्हें गाम वाली देखण आवैंगी ना मुंह, जिब गली में चंदन टोकेंगी। हाँ भाई संदीप, बहू बहुत सोहणी। के बात, मन्ने उड़ै नाली में पड़ के मरणा पड़ेगा किसे दिन? ले रहण दे ने, उन गालां के लुगाइयां के थोबड़े के बोल, अपने थोबड़े तै बोलण लाग रहा तू। इमे संस्कार तो देख ले कितने सैं, अगली देर तो बोली है इतनी के मैं। इतनी देर में तुमने संस्कार दिख गए? अरे संस्कार, अरे तो फिर टाइम दे इसने, तू देख लिया संस्कार है, हर जगह तो इसके पास पड़ लिया। धर के चाटणे कोनी, ठीक सै? तेरे में सैं संस्कार है। मन्ने इसी लुगाई चाहिए थी जो मेरे बराबर में चालती सोहणी लागे। इसका के लेके तो तेरे कैसे किसे 6 फुट छोरे गेल ब्याह कर ले, तेरे कैसा होए वो भी। छोरे तै ब्याह करा करे, छोरी तै तन्ने गलत करा रखा बाबू। तो करा दिया तेरा बा। ये मेरे पाछे क्यों पड़ रहा है? बता दी है, समझा लिया इसने। के समझा दूं? तेरी सुणो जब मरगी, इसकी सुणो जब मरगी। क्यों मन्ने मार दो ना दोनों के जणे। अरे माँ, के समझाओगी? जब थमने इतना भुंडा लागूं था तो घेटी में गूंठा दे दो, वो ही मार दो। और सारी उम्र खातर क्यों मार दिया मैं? ये दो पैसा की नौकरी करण लाग रहा है, इसके ऊपर घमंड में बोलण लाग रहा है तू। नहीं तो तेरे कैसे बहुत घणे हांडैं सैं। अरे, के कमी सै इस बहू में? के कमी है, बता मन्ने। बाबू, एक काम कर, तू खूबी बता इसकी, के के खूबी सै इसमें? हैं, तैं जाके देखा है इसकी खूबी? अरे, एक दिन में मैं इसकी खूबी बताऊंगा। भाई। हाँ भाई, चुपचाप बैठी है कि मैं बोलती कोन्या बीच में, तन्ने इतनी सुणा बगाई, और या खूबी कोन्या तो खामी सै के? कमी सै, जिब सुणै कमी आला सुणै करे बाबू, तन्ने कुकर समझाऊं मैं? ओ भाई, हैं? मेरे ती समझाने की जरूरत ना है, तू समझ ले, बस इतना ही बतेरा। मैं तो समझ रहा हूँ, मैं मानूं कोनी इसने लुगाई एक मिनट भी, एक सेकंड भी, तब तो पहले बता दूं हूँ। ना क्यों ना मानेगा, ना मानेगा तो और कित जाएगा? कित्ते, मैं कुआं में पड़ जाऊंगा, झेरा में लिकड़ जाऊंगा, पर इसने लुगाई ना कोनी। आजा पड़ जा फिर, जा कर ले जो तन्ने करना हो, जो होना था वो हो लिया। कहने लाग रहा तू? कहने के लाग रहा तू? एक छोरा है, इसने न्यू कह कुएं में पड़ तो मेरे एक छोरा है तो सर के ऊपर कत्थक करेगा के? फिर तो न्यू कही थी ना, ये फोटो में दो जणी है, अरे न्यू पक्का कर ले कौन सी सै। इब या आगी, यो तो दूसरे के सपने ले रहा था, सपने तो टूट गए ना अगले। या बात इब तू मेरे आगे कहण लाग रही, तन्ने बूझी, इस छोरे ने बूझी, मन्ने जो करना था मन्ने कर दिया। मेरे दोस्त की छोरी है या, अर जे इसके गम हो गया, इसने कोई तकलीफ दी है तुमने, तो बता दिया, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मन्ने उलाहना नहीं चाहिए इस घर में कती। मैं क्यों कहूंगी? अरे मन्ने तो न्यू है, मेरे तो बुढ़ापे में सेवा पानी कर दे, दो टूक दे दे। संस्कार इसमें होंगे, मन्ने तो संस्कार चाहिए है, कुछ ना चाहिए, बुढ़ापा कट जाएगा मेरा तो। बस मन्ने बता दिया, फालतू नहीं सुणूंगा मैं कती, इसने समझा दिए, इसने कुछ कहने की जरूरत नहीं है, मैं ओटूंगा नहीं। ठीक सै, मन्ना ओटिए तू, मैं ओट लूंगी सब ने। यो घरवासा तो मेरे जड़ में लिख रखा सै, ठीक है, मैं ओटूंगी सब कुछ। कलेश और करवा दिया घर में। काजल, ए बावली बेटी, क्यां तै रोण लाग रही है, हैं? ए, बोलेगी के मैं, हैं? माँ, जै इन्हें मैं ना पसंद थी या कोई इसी बात थी, तो पहले ही मेरे बाबू ने बता देते। मैं न्यू इनकी जिंदगी बर्बाद ना करती। मेरी तो हो ही रही है, मैं ना चाहती मेरी वजह तै किसे और का भी दिल दुखै। किसे की वजह तै किसे की जिंदगी खराब ना होती, मन्नै बेरा है। अरे उन्नै हमें ना बख्शे, उस तै समझ सकूं हूँ, तेरे ती वो के के कह के गया होगा। मेरी बात मान, तू स्याणी बेटी सै ना, जब कदे मेरे मन में तेरे प्रति कोई फर्क आओ ना, जब मानिए तू। अर वो बाहर रहा है, पढ़्या लिख्या है, अर बाहर के गुण उस म्ह रहे हैं। उसनै ना बेरा आड़े के तौर तरीके किसे हैं, किसे ना है, समझी? पर हम तौर तरीके के नीचे किसे की मनमर्जी तो ना दाब सकते, किसे का मन तो ना दाब सकते। आज की दुनिया इसी है, इननै सीरत ना चाहिए, इननै सूरत चाहिए। अर वा है कोना मेरे धोरै, तो अगला तो ठीक करके गया है, मैं तो उन्नै गलत बता ही ना रही, मैं गलत अपने आप पे नै बता रही हूँ। रंग तो भगवान नै दो ही दिए हैं, एक काला अर एक भूरा। अरे बावली, संस्कार देख्या करै, उसका दिल देख्या करै। अर तेरे संस्कार अर तेरा दिल मैं जाणू हूँ किसा है, किसा ना है। पर आज के टाइम पे गुण पूछे कौन है माँ? कोई भी ना। गुण कोन्या चाहिए किसे नै, इननै सूरत चाहिए, जो इनकी गेल चालती सुथरी लागै, जो बाहर आळां नै सुथरी लागै। मन आच्छा हो, माड़ा हो, किसे नै कोई फर्क ना पड़ता। या दुनिया इसी बदल गई, इस दुनिया में सांवळे माणस तो इब जी ना सकते। बेटा, मैं तन्नै बचपन तै जाणू हूँ, संदीप तै तन्नै ना जाणता। अर देख, मन्नै बेरा है, तेरा दिल कितना अच्छा है, तेरे में संस्कार कितने हैं, तेरे गुण तेरे में कितने हैं, अर उन गुणां तै तू सबका दिल जीत लेगी। अर तू आड़ै बढ़िया तरियां रह, अच्छी तरियां ओढ़ पहर, अर बढ़िया बढ़िया खाणा बणा। अर तन्नै बेरा है ना, आदमी के दिल का रास्ता पेट तै होकर जाया करै। उसनै के पसंद है, के ना पसंद है, सारी तेरे ती बता दूंगी, ठीक है? अर तू ही बढ़िया बढ़िया खाणा बणा के उस ती दे दिए। ठीक है माँ, फिर मैं वो खाणा बणा के अर थमनै दे दूंगी, थम उन तै दे दियो, क्योंकि अगर मैं डायरेक्ट देण गई, के बेरा के रिएक्ट करेंगे, हाथ ना उठ जावै उनका और फेंक दिया तो खाणा। इतनी आगे ती क्यों सोचण लाग रही है? इब तू धोरै ना जाओगी तो तन्नै क्यूकर समझेगा? सहज सहज, सहज सहज वो भी तन्नै समझेगा, समझी? इब तू न्यू कर, आराम कर ले, ठीक है? और फिर रसोई में आ जाइए। बना लिया बेटा? हाँ माँ, बना लिया। हलवा बना दिया और खीर बना दी। ठीक सै, तन्नै बनाया तो अच्छा ही बनाया होगा। फिर भी चाख के देख लियो किसा बना है। मैं ये थोड़ी सफाई करण की सोच रही हूँ, देखियो सारा न्यू ए खिंड सा रहा है। इसनै तो माफ कर दूंगी। और तन्नै जाणा भी तो सै आज। हाँ, आज मन्नै मिलाई पे भी जाणा है घरां। और भूल गई मेरे ख्याल में, काम में इसी फंस रही है, अर तेरे तो याद भी कोन्या। याद तो था माँ मेरे, फिर मैंने न्यू सोची कि वो सारा काम संगवा के ही चली जाऊंगी। खामखा ब्याह में तो थम भी चढ़े रहे थे, इब और काम करोगे, गोड्यां में दर्द हो जाएगा। अपणे घरां जाकै अर मेरे ती गाल बकवाइए, वे सुणाऊंगी फिर तन्नै, न्यूए कहेंगी, अक देख नई नई गई थी, अर देख कितना काम करवा लिया हमारी छोरी धोरै। किसी बात करण लाग रही है माँ, उननै बेरा है उनकी छोरी नै कितना काम आवै है अर कितना उननै सलीका है। आज तो न्यू है ना, मेरी भाण अर जीजा भी आवैं हैं, तो न्यू है टाइम तै पहुंच जाऊंगी ना, गेला गेला उननै भी फेट ल्यूंगी, अर फिर उल्टी आ जाऊंगी। हाँ बेटा, न्यू है संदीप आ जाए, फिर चले जाइए थम। वो तो नाट गए थे कि मैं चली जाऊंगी, भिवानी तै ही तो वे आवेंगे। थम मन्नै बस में बिठा दियो अर भिवानी तै वे मन्नै ले जावेंगे, फिर ले मैं फेट के न तावली उल्टी आ जाऊंगी। पागल है के तू? तू एकली जाओगी, अच्छा थोड़ा ना लागेगा न्यू। देख, ते उसनै कही है के मैं, अक मैं ना आऊं? कोई बात ना माँ। तन्नै पहलां क्यों ना बताई म्हारे ती या बात? पागल, तू एकली अच्छी लागेगी जांती? उननै जरूरी काम है, वो बाहर नै जा रहे हैं। अरे, इसते भी के जरूरी काम हो गया? पग फेरे की रस्म है और वो तो दोनों साथ में जाके करके आओगे तम। फिर के बात होगी? कोई बात ना, मैं अकेली चली जाऊंगी और फोन पे बात कर लेंगे। बात तो बरोबर ही हुई, काम भी अपणा जरूरी है, रस्म तो न्यूए चालती रहा करै। फिर तू एकली क्यूकर जाओगी बेटी? मन्नै तो अच्छा कोनी लागै। माँ, उस दिन दो भाणां का ब्याह होया था, एक का तो बटेऊ आवै है, तो वे रस्म पूरी कर लेवेंगे, मैं उन दोनों बैठ के हाथ जोड़ लूंगी, ठीक सै? जाण की बात सै बेटा, तू एकली किस तरह जाओगी, वे कित कै जांगे? अड्डे पे तो बस में बिठा दिए, भिवानी मिल जाएंगे वे मन्ने। 5 किलोमीटर भी कोन्या, 5 मिनट भी ना लागे मन्ने तो बस में। बेटी, तेरी तो जबान हल्ली है थोड़ी सी, पर शर्म तो मन्ने आवे है ना। के कर आयो संदीप ना? माँ, इतना मत सोचा, टाइम गेला सब ठीक हो जाएगा। अगर वे मेरे ते नाराज हैं तो इतनी जल्दी मानें कोन्या। मैं मना लूंगी, छोड़ो भी इन सारी बातां ने। मैंने लगभग सारा काम कर दिया है, थम एक बार चाख के देख लो किसा बण्या हलवा किसा ना। सदा खुश रह, जाए बाहर हो जाएगी। देख, के ना दिखता उसने इसमें, पागल है वो, जो इसने समझ नहीं रहा। पर संदीप, तन्ने अच्छा नहीं करया, तू तो कति लजा गया। अरे, के कहेंगे वे, अर म्हारी छोरी एकली भेज दी। अच्छा कोना करा तन्ने संदीप। दादी, या बोल क्यों ना रही? अर तू क्यों ना बता रही बेबे? एक बात बता, नहीं तो जीजा गेल आया है, अर तेरा हुलिया तो देख, कुण कह दे तू पग फेरा खातर आई है, नू लागे जणू सारी रात रोई हो तू। बेटी, बता किमे। क्यों इतना दुखी हो रही है? मैं कहण लाग रही, उनने कुछ काम हो गया था दादी, वो अपना काम करण चला गया। अच्छा। मैं क्या जबरदस्ती करूं? एक बात बता मन्ने, घर की नई बहू बसां में पड़ के आई पग फेरे खातर, इसा कौन सा जरूरी काम था जो रस्म भी ना देखी उसने? बेटी, नए नया ना तो चाह होया करे सै ससुराड़ में जाण का, अक साला सालियां तै मिलांगे, तायस पेतस मिलेंगी, लाड करेंगे, हैं? दादी, बात किमे और है, या लुका कर है, हमने बताना ना चाहती। के बात बेबे, एक के दिन में सासरा की होगी के? अक उनके डोल ढकण लागी तू? अरे किमे बात सै तो खुल के बता, क्यां तै घबरा रही है? हाँ बेटी, देख, तू उरे ना बताओगी तो और किसने बताओगी? तेरा पीहर सै यो। पक्का मार पिटाई करी उसने, देख। काजल, सही कह तेरा जीजा, जै इसी कोई बात है तो तू हमने बता, हम जावांगे। न्यू क्यूकर ठा दिया उसने? बेटी, अपनी दादी ने ना बताओगी तो किसने बताओगी? और तू रोई क्यों? किमे न किमे बात तो सही। चलो, उसने मेरे पे हाथ तो ना ठाया, पर कसर भी ना छोड़ी। क्यों? जिस दिन तै गई हूँ ना उस घर में, रही एक ए रात हूँ, पर उस एक रात में मेरे तै इतना अकेलापन फील करा दिया, अक मैं मरण पे मजबूर हो गई थी। के बोल तू बावली है के? अरे तन्ने इसी के गलती कर दी? गलती तो भगवान ने कर रखी है, मन्ने इस धरती पे तार के। उसने तो मेरा मुंह भी ना देख्या दादी, एक बार आया था और इतनी सुना के चला गया। एक बात बता ने, राजी राजी उसने ब्याह करया है, सारी रस्म करी है, सब कुछ करया है। जै इसी कोई बात थी तो पहले बोल देता, और फिर ब्याह में क्यों बैठा वो? और बेटी, हमने के लको करया किमे, कोई धोखा दगा थोड़ी करया उन गेली। पूरी रात तो घरां कोनी था वो। अर इब भी मेरी गेला ना आया, भगवान जाने कित गया, कित ना गया। मन्ने तो खूब डोल ढके, थारे आगे भी, उसके घर के आगे भी, पर मेरे तो सहन कोनी हो रही। रो मत, चुप। फोन कर लो ना एक बार, के बात हो रही है, ताऊ बूझ लो। और के दादी, बाबू ने कह, बाबू ही करके आया था यो रिश्ता, बोला मेरे दोस्त का छोरा है, खुश रखेगा, अगला राजी है। फिर इब के आग लाग गई उसके? कह तो न्यू था बेटी, सफाई तो भतेरी तारै था। फिर सात फेरे होंदे, वा ईमानदारी, वो इंसानियत, सब किमे मिट गया उसका। रो मत, चुप हो, हम करांगे दूसरी छोरी का चक्कर तो नहीं चल रहा इसका? डट्या करो किते तो। उसने मैं पसंद कोनी। पसंद कोनी? मन्ने उसकी जिंदगी खराब कर दी। रिश्ता अपनी मंजूरी तै ना आया था के? तन्ने किसी की जिंदगी खराब ना करी, और रिश्ता उसकी मंजूरी तै था। इब करे बकवास वो, किमे लेण के चक्कर में तो ना है। बेरा ना बेबे, जिब तो न्यू कहते हमने तो किमे ना चाहिए। बाबू तै बात कर दादी खड़ी होके, ठीक सै, न्यू बैठी काम ना चाले खाट पे। इब बताऊंगी बात के मतलब होया? हैं? अरे बता के कड़ै लकोवांगे हम बेटी ने, शर्म कोनी आई ना? इधर बैठांगे दोनों बार। नरसी रे। हो, के कह थी माँ? हाँ रे, के कहूँ थी के? वा छोरी काजल रोंदी आई सै, तने के आगे रिश्ता देख्या? आगी के? क्यों रो क्यों है? ना तो बटेऊ गेली आया, अर एकली आई सै। अर बेटा, वो घर तो जमा ठीक कोन्या, तने जमा पूछताछ किम्मे कोनी करी के, के कमी सै छोरी में? तो माँ, मन्ने तो सारी बात करी थी, अगले ना तो उनने किमे मांग्या ना और किमे, उसका बाप भी राजी था, छोरा भी राजी था, यार बात सुन सै। अरे बेटा, मांगण ना तो अपन कमी क्या की छोड़ी, ठाडा ढूंढ भर दिया उनका। अर छोरी के आंसू ना डट रे, वो न्यू कह सै, वो तो आंदा है कोनी घर ने, मैं गई सूं ना, जिब ले एक बार देख, मेरा मुंह भी कोन देख्या, दाड़ दाड़ के पड़्या सै, घर में कलेश हो रहा है अर घर तै लिकड़ रहा है। तो इसी के बात होगी भाई, जित तो नाराजगी हो, हमने फोटो ना दिखाए हो, बात ना करी हो, सारी बात खुल रही थी, इब के रह गया? किस बात पर रोला मचा राख्या है फिर? बात या सै भाई, पहले तो तेरे फूट गए, तन्ने ढंग तै तहकीकात ना करी। दूसरी बात, वो बिचौलन मुंह फूक दे उसका, अर ना फोन करके ना भाई बात पूछ के सै। सारी जिंदगी का दुख हो जाएगा, बेटी नै कुकर बिठावांगे। बिचौला का किमे वो कोन था, मेरा यार बात सै, कह तो दी, अर इसी किमे बात कोनी पावे। और मैं कर लूंगा फोन उससे। हाँ, फोन करके उसने नू पूछ, नू कह या के बात बत गई है सै। ब्याह पाछे छोरी अपने घर में सुथरी लाग्या कर, या दूसरे ही दिन आड़े बैठ जाएगी। गाम राम बेटा के कहेगा? ले मैं कर लूंगा फोन तो, सानी भेज दे, पहले फोन नै करूँ। बात तो कर भाई, चिंता ना हो रही सै। हेलो। आण तो बड़्या घर में। खड़ा हो रे, खड़ा हो रे, खड़ा हो ले, मैं न्यू कहूँ हूँ। खड़ा हो ले रे, खड़ा हो, खड़ा हो। साबत दिन का कड़े जा रहा था, हैं? रात ने कड़े बाहर था तू? दारू पी रखी है तने? दारू पी रखी है के? हाँ, पी रखी मन्ने। किस खुशी में पी रखी है? तेरे बाप का ब्याह था? मेरा ब्याह था, अर मैं उस ब्याह तै ये पैंडा छुटाना चाहूँ मन्ने। के पैंडा छुटाना चाहो है? किस तै छुटाना चाहो है? यो घर सै, इज्जतदार आदमी का घर सै यो। यो कोई होटल नहीं सै। जोड़बा चाह्या जोड़बा आके पड़ के सो गया और खा के चला गया। हैं? के तो तेरी नौकरी का होगा, के तन्ने अपनी देही का हाल बना रखा है, के इस घर के इज्जत के बारे में सोचेगा तू? तू चाहे के है, नू बता दे मन्ने। तलाक, तलाक चाहूँ मैं इस तै। क्या हो जाएगा तलाक लिए तै? तलाक लिए तो मेरी जिंदगी सही हो जाएगी, मैं सही हो जाऊंगा, इस हालत में ना रहूंगा। अरे तन्ने कुछ कोन्या बेरा, ऊपर तै तू नशे में सै, तन्ने नू नी बेरा है या तलाक चीज के हो है। नशे में भूल गया तू। अरे दो जिंदगी न्यारी न्यारी हो जाना, एक नरक की जिंदगी हो जाएगी तेरी, दूसरे तन्ने कौन ब्याह होगा? क्या था मेरी छाती के ऊपर सारी जिंदगी नू अनाज तोड़े जाएगा के? मन्ने ब्याह दूसरा कराना है कोनी बाबू, मेरा इस तै पैंडा छुटवा दे बस। इस तै पैंडा छुटवा दे। सत्यानाशी, खांस खांस के मर जाएगा एक दिन। बीड़ी और सिगरेट सब क्याहें की बांस तेरे थोबड़े में तै आण लाग रही। आज तै पहले ना पी तने, इब क्या हो गया? मरेगा के? मरूंगा, क्योंकि लखण करवा रखे तन्ने। क्यां खातर मेरा ब्याह इस तै करया, जिब मन्ने पसंद ए कोई दूसरी थी, हैं? उसके गेली ना करया बाबू तन्ने। फालतू मत ना बोले। अरे तन्ने कोन्या बेरा किन हालातां तै लिकड़्या हूँ मैं, के माणस की मजबूरी हो जाया करे, के इसके बाप की कहानी थी, सारी तेरे आगे बता दूंगा ना, तो उस टाइम पर तन्ने बेरा पटेगा जब तेरी धरती लिकड़ जाई पायां तले की। बेकार आदमी, बेशरम है। बाबू, इसी भी के मजबूरी होगी, हैं, जो तन्ने तेरे बेटे की जिंदगी खराब कर दी? कि किन मजबूरियां तले दबया पड़्या था, हैं? तन्ने रपी लेके खा रखे हैं के, किमे और बात सै, बता भी दे के मैं पीस रखा हूँ नुई। अरे मन्ने रपिया किसे का ना लेके खा रखा, मैं मर भी जाऊंगा ना तो भी तेरी देहल के ऊपर आके माणस का जाम नू नहीं कह सकता अक तेरे बाप ने 10 पैसे उधार ले रखे हैं और मैं लेण आया सूं। साफ और पाक छोड़ के जाऊंगा तमने धरती पर के जाऊंगा तो, लेकिन तू मेरी इज्जत ने माटी में रला के जाएगा। जितनी मैंने कमाई सै ना, जितनी मेरे पुरखे दा बाप दादा की कमाई थी, वो सारी इज्जत ने तू गटर में बहा के जाओगा निर्भाग। एकलौती औलाद नहीं तो एक अभिशाप सै मेरे ऊपर। तो बाबू, एकलौती औलाद थी तेरी, तन्ने क्यों मेरी जिंदगी इसी खराब करी? तै भी तो देख लेंदा मेरे कानी के मेरा एक ए छोरा है और मैं के करण लाग रहा उसके गेली। अरे तेरे कानी तो मैंने देख लिया था, आज टाइम सै तेरा, और तू मेरे कानी देखे। हाँ तो के देखूं? मैं बताऊंगा तन्ने के बात हुई थी और क्यों तेरा ब्याह इसकी गेल्या होया सै और क्यों तेरा ब्याह इसकी गेल्या होना चाहिए था। बता भी दे। अरे, अरे, नरसिंह। बनवारी है। हाँ भाई रे। और भाई, ठीक ठाक सै? ले फोन ना छोड़ो पहले तै। मैं तो ठीक सूं, अपनी बता, तू बहुत घणे सालां में दिख्या यार, आड़े इस गांव में भाई, के बात है? अरे भैंस देखूं था, माल धीणा खत्म हो रहा था घर ना, कोई गावड़ी मिल जा, भैंस मिल जा, फिर कोई निगाह में ना बैठी। अरे तो मन्ने बता भाई, किसके देखण चाल है? चाल, मैं बात कराऊंगा, आखिर मैं आड़े रहूं सूं। और सुना, परिवार ठीक ठाक सारा? सब बढ़िया भाई, अपनी बता। बस कर रहे हैं गुजारा अपना। बालक सीलक के कर रहे हैं? बालक भाई छोटली छोरी का तो रिश्ता कर दिया बनवारी। बड़ी बात भाई, बहुत बड़ली बढ़िया। छोरी खातर देखण लाग रहा हूँ इब। छोटली का कर दिया और बड़ली खातर देखण लाग रहा हूँ, मतलब समझा नहीं भाई। हाँ बनवारी, इब तू तो भाई ए है, तेरे ते के लकोऊं। बड़ी छोरी है ना, वा थोड़ी सांवली है, इस मारी रिश्ता आले आवैं हैं अर देख के नाट के चले जां। बहुत दुविधा में घणा रहूं। भाई, फिर के बात होगी? रंग तो कै तो सांवला होया करे, कै भूरा होया करे, अर बात असली संस्कारां की होया करे। अर म्हारी बेटी में संस्कारां का तोड़ा कोन्या पावै, या बात मैं भी जाणूं। बनवारी, मन्नै नू बता, एकले संस्कार के करेंगे? आवैं हैं, देखैं हैं, घर नै जाके बेरा देंगे, उठै तो ना का ए बेरा आवै सै। कोई बात ना, तू हिम्मत क्यों हार रहा है? जब नू कहा करे, बेटे रह जाया करे, बेटी कदे किसे के घरां बैठी नहीं रहा करती। हाँ, बस या बात तो सही बनवारी, फिर माड़ा सा नू हिचक सी आवै है। अरे तड़के छोटली छोरी नै ब्याह दूंगा, लोग के कहेंगे? अक बड़ली में किमे कमी थी भाई, जिद ना ब्याही। एक बात बता, तन्नै इस बात का बेरा है अक मेरा छोरा भी ब्याहण जोगा हो रहा है? अच्छा। अच्छा पढ़ लिख रहा है, नौकरी लाग रहा सै, अर 6 फुटा सै, अर जै तू बुरा ना मानै, अर तो मैं कहूँ हाथ जोड़ के, म्हारी बेटी नै मैं अपणे घर नै लेके आणा चाहूँ बहू के रूप में भाई, जै तू कह दे। अरे हाथ क्यों जोड़े बनवारी? हाँ। या बात के कोई पूछण की है, यारी रिश्तेदारी में बदलण लाग रही है। अरे बावला, मैं तो न्यू कहूँ सूं, अक तन्नै तो भाई साहब कदी स्वर्ग में साझा कर दिया ना, तो मैं तो न्यू सोचूं था, कित जांगा, कित ना, कुण जाणकार पावै, किसा बालक हाथ लागे। अरे भाई, देख, तन्नै फोटो दिखाऊं छोरी का। हाँ, तो फोटो दिखा दे। ए, देख, या तो बड़ली छोरी है और या छोटली है। अरे, दोनों के दोनों चांद का टुकड़ा सै, कोई सी में भी कोई ऐसी कमी ना है। अर मैं न्यू कहूँ, यो फोटो मेरे धोरै और भेज दे, मैं घरां भी दिखा दूंगा। हाँ, मैं तेरे धोरै भेज दूंगा। फिर भाई बनवारी, तन्नै और बात कह तो दी और मेरे मन का बोझ भी हल्का कर दिया। फिर एक बार बालकां तै पूछ लिया। तो आजकल तन्नै बेरा जमाना किसा है, बालक अपनी मनमानी करें सैं। एक बात बता नरसिंह, म्हारी छोरी सै, तेरे कहे तै बाहर सै? ना भाई, बाहर तो कोन्या वा। न्यू मन्नै मेरी औलाद के ऊपर पूरा भरोसा सै। इकलौता छोरा सै मेरा, अर मेरी मुट्ठी में सै, मेरे काबू में सै। बाप की इज्जत दांव जाणे है, मेरे फैसले तै बाहर वो चाल्या क्यूकर जागा मेरे यार? मैं कहूंगा, अर तो अगला नाड़ झुका के हाँ करेगा रिश्ते की। और बोल, इतना मन्नै मेरे बेटे पर भी भरोसा सै। तो बहुत बहुत धन्यवाद बनवारी तेरा, जो तन्नै आज एक दोस्त की लाज राख दी। ना तो मेरे छो मण की माटी पड़ रही थी, करूं तो करूं के, कित रिश्ता टोहूं छोरी का। कत्ती तेरी चिंता दूर होगी, चिंता ना करे तू, आ जा चल। या थी सारी सच्चाई। अर जै घणी तेरे तलाक तलाक हो रही सै ना, अर तो तेरी खुशी खातर मैं यो कदम भी ठाण नै तैयार हूँ भाई, दे दूंगा तलाक। पर मैं दीवार तै गिर सकूं, लेकिन अपने मयार तै नहीं गिर सकता। मन्नै मेरे दोस्त तै जो वादा करया था ना, वो वादे नै मैं निभाऊंगा। तन्नै तलाक देके तन्नै करूंगा इस घर तै बेदखल और उसनै बनाऊंगा अपनी बेटी और उसका करूंगा कन्यादान और इस घर तै उसनै विदा करूंगा। उस छोरी की आंख्यां में मन्नै पाणी कोन्या देखणा। अर बेशक चला जा, हो रहा मेन गेट, तन्नै मेरी जरूरत नहीं सै ना, तो मन्नै री घर नै भी तेरी कती जरूरत नहीं। अरे इकलौती औलाद सै तो सर के ऊपर चढ़ के मूतेगा तू, नहीं है मन्नै इसी जरूरत। जा चला जा, भतेरी दुनियादारी पड़ी है, रह ले ज्यूकर तन्नै रहना है, जी ले अपनी जिंदगी अपने हिसाब तै। के कहना भाई संदीप? अरे भाई बढ़िया, सुणा दे ना पंडित। ठीक ठाक है। भाई राम राम, आ जा। कई दिन में मिले, हाँ। अरे थमनै भाई कड़ै टाइम लागै सै, थम मिलदे कोनी, कड़ै रहण लागे? तन्नै बेरा यार, बाहर भीतर काम हो जाए ही बे, पापा के लिए काम करवाणा पड़ै है। सही है भाई, तन्नै तेरे पापा वाला काम संभाल लिया। और इसका के कर ले रे, यो काम भी नहीं करता, फिर भी नहीं आओ, के बात भाई? अरे वो सरसम की लामणी लाग रहा था, जब और सही है ब्याह में तो नू ना आण पाए। ब्याह में इसे मारे ना आण पाए यार, नू हुई भाई धोरै सारा पड़ा मिल आवां एक बार। सही है भाई, कोई बात नहीं। अर ब्याह में मेरा टाइम भी कोन लाग्या भाई, मैं बिजी इतना हो रहा था, तन्नै बेरा मैं एकला करणिया घर में। हाँ, या तो सही, नू है, मिल लेंगे इस बहाने, उलाहना भी उतर जाएगा। और सुणा, सेवा पाणी बताओ थारी, भाभी के हाथ की चाय पियावांगे इस बहाने। और? अरे दाऊं भाई, किसी बात करना, सुणा के? आइए के मैं दाऊं चाय पाणी पी के, दाऊं रोटी पाणी खा के जाइयो। वो न्यू कहूं था मैं, इन खातर किमे चाय पाणी, नाश्ता पाणी बणा के ल्या जल्दी, हैं? और एक बार पहले पाणी ल्या दे। भाई, बढ़िया है ना? नू बताओ के खाणा, के पीणा सै? अरे, पार्टी पुर्टी के बता दियो। अरे वा तो कोई बात कोनी, कर लेंगे, बाहर भीतर जावांगे जब। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, एक बात समझ में ना आई संदीप। बात समझ में ना आई, के हो गया? तू अच्छा नौकरी लाग रहा, लांबा ठाडा छोरा, घर क्यां के एक औलाद, अर फिर भी या इसी भाभी। और यार, मन्ने भी देखी एक बार किसी या। फिर के हो गया? तो किसी हो के यार, नू बता, बढ़िया लांबा ठाडा नौकरी लाग रहा, तेरा घर का भी बहुत बढ़िया। तेरे इसी बहू आणी थी जो तेरा जड़ में चालती सुथरी लागे। अरे या तेरा पासंग भी कोनी। भाई, घर क्यां ने पसंद करी थी। या कोई पसंद है भाई तेरी? भाई, मेरी तो के है, घर क्यां ने हाँ कर ली थी, के बताऊं? फिर संदीप भाई, घर क्यां की क्या आँख फूट रही थी जो छोरा डबो दिया? अरे ना, पानी लो न थम कड़। ले, पहले तू ले भाई। अरे भाई, थम आ रहे हो, थम मेहमान सो, तो थम हाँ, पियो। मेहमान भाई, अरे मेहमान होया करे के? इब नू बताओ, थमने खाणा पीणा के सै? हाँ, थारे भाभी का हाथ का थम बढ़िया खाओ। और मैं नू कहूँ, मिठाई तो इतनी बढ़िया बनाओ है, बेस्ट। अच्छा रे। हाँ। भाई, मिठाई ने छोड़, भाभी, मेरे तने मैगी बना के ल्या दे टॉप की। और सुन, सॉस जरूर गेल के ल्याइए। कोई बात कोनी, इस खातर मैगी बना दिए। तन्ने के खाणा सै? मैं हलवा खाऊंगा भाई, मिठाई बढ़िया बनाओ तो भाभी। चलो कोई बात नहीं। भाभी ने दुखी ना करे, मैगी खा लें दोनों। अरे किमे बात कोनी। मैं बना दूंगी। हाँ। आपकी खातर मैगी और इनकी खातर हलवा। संदीप भाई, तू भी बता दे, तो लाग्या। अरे भाई, मैंने तो इब रोटी खाई थी रे, मैं लेट्या था। अच्छा। इतने थम आगे, बना दे दिखा। अरे भाई, बैठो तुम, मैं 1 मिनट में आया, ठीक है? चलो, ठीक है। क्या हो गया? कुछ चाहिए था आपने? शाना, कुछ चाहिए है? ना। तो फिर उरे क्यों बैठे हो? गर्मी घणी है, बीमार हो जाओगे। बाहर चले जाओ, मैं बस ये बना के ल्याई हलवा। सैनी, एक बात बताऊं? आज सुबह मेरी और बाबू की फिर लड़ाई होगी अपना ब्याह ने लेके। फिर वे बात, मन्ने वा पसंद कोनी, घणी कुछ कह दी, पर बाबू ने एक बात कही कि मन्ने छोरी का रंग रूप तो लेणा देणा कोनी, उसके संस्कार, उसकी सीरत बोला है, ना कि उसका रंग। अर या बात भी मन्ने देख ली। अर जो बाहर ने मेरे यार दोस्त मजाक करने लाग रहे थे, या फिर उनने जो भी कुछ तेरे बारे में कहा, तन्ने सुनया है, अगर तेरी जगह कोई और होती ना, तो 100% मन्ने लागे है कि आज खड़ा हो जा इस बात के ऊपर। अर तै कुछ बोली कोनी, सुनया पाछे भी। मैं किस तरह बोल लेती? मेरे धणी की इज्जत जो खराब हो जाती, जब मैं उड़ै जुबान खोल देती तो। मन्ने मेरी इज्जत इतनी प्यारी कोन्या, मन्ने प्यारी है तो थारी इज्जत। अर जब मैं उड़ै थारी न्याड़ झुका देती, तो मैं किस नाम की पतिव्रता पत्नी? पत्नी तो वह होया करे जो भरे चौक में अपने धणी की इज्जत बचाण खातर थप्पड़ भी खा लेवे अर चुपचाप घर आ जावे। उड़ै तो उनने मेरी बेइज्जती करी थी, जै वे कुछ और भी कह देते ना, तो भी मैं कुछ ना कहती। ही मैं उनके खातर खाणा बनाती, उनते दे के आती, अर इसतै थारी इज्जत ऊपर होती, थारा सिर और ऊपर होता, अर मन्ने इतनी खुशी मिलती जिसकी कोई हद नहीं। सैनी, सही कहता बाबू, अर सही कहती माँ कि छोरी के संस्कार देख, रंग ना देख। पर मैं इन चीजां चोचले मान्या करता कि संस्कार को न्यू ही हो है, कोई नाम ही नाम सुना था बस। आज देखे कि संस्कार किसी की इज्जत भी बचा सके है। सैनी, हो सके तो मन्ने माफ कर दिए। मन्ने तेरे के लिए घणी बदसलूकी करी है और घणा ही कुछ कहा है तेरे ते। तो आपने थोड़ी कहा है, वो तो मेरे रंग रूप ने कहवाया है, और मैं जिसी हूँ उसी तो कहवाए जाऊंगी। सैनी, तो इसमें रंग रूप बणा है दोए, काला अर के भूरा, पर सीरत हर एक में कोनी होंदी। तो मन्ने माफ कर दे। अर आज तै मेरे दिल में तेरी वाए जगह है जो होनी चाहिए थी। तू मेरी पत्नी है, पर तू मन्ने स्वीकार करे है कि नहीं, मन्ने इस बात का कोनी बेरा, पर मन्ने तो स्वीकार कर ली। हाथ ना जोड़ो मेरे आगे, इतनी शर्मिंदा ना करो कि मैं जीण लायक ही ना रहूं। शर्मिंदा तो मैं हो रहा था सनी, जो तेरे ते इतनी बात कह्या पाछे भी तन्ने मेरी इज्जत राखी। अर मैं कित्ते तै कोनी जो तेरी इज्जत नहीं राखी। पहले दिन तेरे जी ने कलेश कर दिया। तो के बात होगी, सवेरे का भूला शाम ने घर आ जा तो उसने भूला ना कह्या करें। अर मन्ने पूरा विश्वास था कि मैं आपका दिल बहुत जल्दी जीत लूंगी। अर देखो, आज किसा चमत्कार हो गया। भगवान साची में है, उसके घरां देर है, पर अंधेर कोन्या।